रानी पिंगला। हाँ पिया जी। कल मैं तेरे को एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। दुनिया में एक ही अमर फल आया है, ना पहले आया ना आगे आवे। अच्छा। जिसे खा के इंसान की उम्र रुक जाती है, यौवन जोबन रुक जाता है। जी। आदमी मरता नहीं है, उम्र रुक जाती है। अच्छा। पिंगला। जी। मैं दरबार में बैठा था। मेरे सामी यमराज आ गया और यमराज ने बोल्या कि भरतरी, आपकी उम्र पूरी हो चुकी है, आप धर्मात्मा आदमी हो, आपको लेने आया हूँ। अरे! मैंने हाथ जोड़ कर न्यू कहा कि मैं अपनी रानी पिंगला को बहुत प्यार करता हूँ, मुझे दो घड़ी का समय दे, मैं थोड़ा सा वक्त निकाल के तेरे पास आया हूँ। हे पिंगला, अगर तूने अमर फल नहीं खाए तो ला, मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज चला जाएगा। पिया जी। हाँ। वो अमर फल तो मैंने खा लिया पिया जी। ए पिंगला, झूठ ना बोले। सच में पिया जी। मेरी मृत्यु होने वाली है। पिया जी, आप कैसी बात कर रहे हैं? तू झूठ बोलती है। मैं झूठ क्यों बोलूंगी पिया जी? तूने नहीं खाया। मैंने वो अमर फल उसी टाइम, उसी वक्त खा लिया। ए पिंगला, झूठ बोल रही है। मैं झूठ नहीं बोल रही पिया जी। ले तो एक और खा ले। अरे! ले अमर फल, खा इसने। एक अमर फल आया दुनिया में, अगर तूने खाया तो ये अमर फल कहाँ से आया? महाराज। हाँ। वो अमर फल तो मैंने खा लिया, लेकिन मुझे लगता है ये तो कोई दूसरा है। तेरा भेद खुल गया पापण। कैसा भेद? अपने मुंह ते बोल दे। के? सुन ले मेरी बात। अच्छे। हो। हे किसको दिया ये अमर फल रानी? किसी को नहीं दिया महाराज। तू साची साच बता दे। साची साच। सच बता दे। तो सुनिए महाराज। हाँ। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मने बता दे। अगर खा लिया था तो ये कहाँ से आया? महाराज, ये तो कोई दूसरा नकली लग रहा है मुझे तो ये। हे किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। अरे पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मने बता दे। हाँ। भेद खुल गया है। कैसा भेद? फिर भी रानी पिंगला अपने तर्क अलग-अलग दे रही है। अरे महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी? यो कड़े तै आया? ये मुझे नहीं पता कहाँ से आया। यो वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। दिख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मने। ए किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मने। पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मने। देख ले, पतिव्रता ना देखी हो, इसी हो सै। ये खसम न मार के सती हो जा। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? अरे, तेरा यार पकड़ा गया। मेरा यार? हाँ। कैसा यार महाराज? जिसको तूने अमर फल दे के अमर कराना चाहा, उल्टा पापण मैंने तेरे को अमर कराना चाहा, तू उसको मैंने किसी को भी नहीं दिया महाराज। नहीं है कोई तेरा यार? कोई मेरा यार नहीं है। नहीं है? कोई यार नहीं है मेरा। हरामजादे, खड़ा हो, या कौन है? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, कोतवाल ने भेद खोल तेरा। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। ये रहा सबूत। महाराज। हैं? महाराज। हम किसे महाराज? राणी, तेरे कन हम तो फद्दू महाराज आदमी हो रे। बहुत बड़ी गलती होगी महाराज, माफ कर दो। माफी तो मिलेगी, पर या राणी इब्बे भी नाटै है तन्नै देख के। ये कौन है? आप कौन हो भाई साहब? ओहो भाई साहब, मन्नै फूफा कह दे फिर। फिर एक उल्टा सारा भेद खुल गया, इब्बे भी मुंह तै बक दे, हांग ले। के हांग लूं? के तू गलत है। कौन है गलत में? यो कौन है फिर? एक मिनट, इससे बात करन दे। हाँ। हाँ जी। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना करी थी हाँ। कि जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं, हाँ। तो तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया? महारानी, महाराज ने चार जल्लाद बुलाए और मैं बहुत पीटा, मैंने सारी बात बता दी। जो तो इन्हें मेरे बीच में बात हुई थी ना, प्यार मोहब्बत वाली, वो सारी बता दी। मतलब जो तेरे मेरे बीच की बात है, वो तूने महाराज को बता दी? बता दी, सब बता दी। सारी बात बता दी? सारी बता दी। अब तू मरेगा। तू मुझे बचा। बचूंगी मैं भी नहीं। तू मुझे बचा। अच्छा? हाय बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बिचारा। मेरी जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। राजा नै मालूम पाटगी, राजा नै मालूम पाटगी, इब दंड मिलेगा भारा। अरे इतने दिन लाई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। इतने दिन लाई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। महारानी, एक काम कर सकती हो आप मेरे साथ में? कैसा काम? जैसे आपने अपने छोटे देवर विक्रम को मरवा दिया, अच्छा। ऐसे मेरी जान बचा दो। देवर, मेरी बात सुन। हाँ। वो तो देवर था जो मेरी बातों में आ गया। यो तो बड़े देखा सावे, बड़े महाराज है, यो ना आवे देखे मेरी बातों में। त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। फिर किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। मैं बता दूं जतन, जान बचा दूं। जल्लाद, गिरफ्तार कर इसको और इसके 300 टुकड़े करके कुत्तों को खिला दे। हो! एक बार पीछे तक पूछना तो समझ में आ रहा है साहब किस्सा? बढ़िया लाग रहा है? धन्यवाद। पिंगला, ए पिंगला की बच्ची, बोलती क्यों ना अब? महाराज। हाँ महाराज। मुझे माफ कर दो महाराज, मेरे से बहुत बड़ी भूल हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज। अच्छा, तन्ने माफ कर दूं? मुझे माफ कर दो। तन्ने माफ कर दूं? ये तेरे कारण, तेरे कारण हत्यारण री, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्नै विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। हे परमेश्वर ने भली करी, भाई परमेश्वर ने भली करी, इन नहीं अमर फल खाया। फिर बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। मृत्यु तो निश्चित है। महाराज। मृत्यु निश्चित है। आज मैं अपनी नजरों से गिर गई महाराज। गिरना ही था, गिरना ही था। जल्लाद, मरना चाहती है, इच्छा पूरी कर दे, इसको सजाए मौत दी जाती है। महाराज, मुझे मार दो। जल्लाद, मार दे जा। हट! ओ जल्लाद! नहीं महाराज, नहीं, मैं तो मजाक कर रही थी महाराज। मैं नहीं मरना चाहती महाराज, मैं तो आपके साथ में महाराज जीना चाहती हूँ। लेकिन हम जीना नहीं चाहते। महाराज, मैं आपकी पत्नी हूँ। और वो मेरा भाई था। आपने मेरे साथ में अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। भाइयो, माँ पानमदे ने, जब सती हुई ना मेरी माँ पानमदे, जब पिता गंधर्व सेन की मृत्यु हुई, मेरे हाथ में विक्रम का हाथ देकर न्यू बोली, रे भरतरी, तेरे भाई की आंख्यां में कदे आंसू ना आ जा। एक रोज मेरा भाई महल के कोने में बैठ कर रोने लग रहा। मन्ने पूछा, भाई क्यों रोता है? न्यू बोला, मन्ने मेरी माँ की याद आ रही है। हे पिंगला, उस दिन ब्याह के लाया था, आज याद आते हैं वो दिन के जिस दिन ब्याह के लाया, बस उसी दिन तुम्हारा सत्यानाश हो लिया। अरे पिंगला, मन्ने उस भाई की आंख लिकड़वा ली। पिंगला, मृत्युदंड। माफ कर दो। नहीं, कोई माफी नहीं है। माफ कर दो। नहीं, आप बताओ भाई सारे एक बार, क्या ऐसी औरत को माफ कर दूं? हाथ ठा के बताओ। सारे तो नाटै हैं, सब मना करे है। बाबा खड़ा हो एक बार, खड़ा हो एक बार। बाबा उरे नै आ, उरे नै आ, उरे नै आ, उरे नै आ, मेरे कने। बाबा तू बड़ा आदमी है, के करूं इसका? फांसी। फांसी ते भी बड़ी कोई सजा? काटना। तलवार से काट दे। हे पिंगला, सारा देश कह के तेरी हत्या कर दी जाए, ले एक मौका देता हूं, हम तेरी जान बख्शीश करें। अरे महाराज। एक काम करना होगा। क्या? अगर आप भी उस काम को चाहते, केवल हाथ तो उठा दोगे, सुनने के बाद वो काम कर दे, हम माफ कर देंगे। बताइए महाराज, सारे काम। हम तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मन्ने मिला दे। महाराज, ये कैसे हो सकता है? महाराज, एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो जल्लाद, मेरा हुक्म भी उल्टा फिरा क्या आज तक? कदापि नहीं। मार दो। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी तू। जल्लाद, ए जल्लाद। बचा दे। इसके चेहरे पे शहद और घी डालना, उज्जैन नगरी के चौराहे पे जाके जमीन में गाड़ देना और खूनी कुत्ते छोड़ देना। जब वे कुत्ते इसको नोच नोच के खाएंगे, तब इसको पता चलेगा बेगुनाह को कैसे मरवाया जाता है, बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। कुत्ते खा रहे, कुत्ते, कुत्ते। भौ, भौ, भौ। हो। अरे जल्लाद। जी महाराज। मेरे कहने से तूने मेरे भाई की हत्या करी थी। बिल्कुल। मेरे कहने से कोतवाल को मारा। जी। मेरे कहने से रानी पिंगला को मार दिया। जी महाराज। अब एक काम कर, मेरे ही कहने से अपनी तलवार निकाल, मेरी गर्दन कलम कर दे। मैं जीना नहीं चाहता। अरे, मैं अपने भाई के आंसू नहीं देख पाया, अपनी पत्नी का फरेब नहीं देख पाया। मैं जीना नहीं चाहता, मेरी तू मृत्यु कर दे। महाराज, अब आपको मरने की इतनी जल्दी क्यों हो रही है? कुछ बचा ही नहीं जीने का। अरे महाराज, अभी आपकी जिंदगी के अंदर बहुत कुछ बचा हुआ है, बहुत कुछ बचा हुआ है। कुछ भी तो नहीं है, अंधकार ही अंधकार है। तो सुनिए महाराज, आज तक मैं एक ऐसे राज को दबाए बैठा हूं महाराज, जिसको सुनकर के तुम्हारे पैरों की जमीन खिसक जाएगी महाराज, ये आसमान डोल जाएगा महाराज। के राज बताओगा भाई, कैसी चीज जगत में के दूसरी पाया करे है ना? कुछ नहीं चाहिए, ये राजपाट, धन दौलत, किले बावड़ी मिथ्या है सब भाई के बिना। तो सुनिए महाराज, मैंने आपके भाई विक्रम को महाराज मारा नहीं है, बल्कि विक्रम अभी भी जिंदा है, जिंदा है, जिंदा है। मेरा विक्रम जिंदा है? बिल्कुल। चल, झूठ बोलता है, मेरी भावनाओं से खिलवाड़ करता है। कदापि नहीं। दो आंखें, एक कटोरा खून लेकर आया था। महाराज, दो आंखें और खून का कटोरा महाराज। मैं एक जंगली हिरण को मार करके महाराज, उसकी दो आंख और खून का कटोरा जंगली हिरण का लेकर के आया था महाराज। आज के बाद पूरी उज्जैन नगरी का राज तेरे को दे दूंगा। अगर मेरे भाई से तू मुझे मिला सकता है तो मिला के दिखा। महाराज, एक बार मुझे आदेश करो, इसी भरे उज्जैन के दरबार के अंदर आपके भाई विक्रम को हाजिर कर दूंगा महाराज। आदेश नहीं, हाथ जोड़ के निवेदन है, मेरे भाई तै मिला दे तो तू ही मेरा राम है। दोनों भाई मिलते हैं भाई। अरे विक्रम, तू जिंदा है? और मैं सबने मार के मरूंगा। भाई, तेरे पैर पकड़ के माफी मांग लूं। ना, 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 ना भाई, तेरी कोई गलती कोन्या, जब तो तू वो रांड का चक्करां में फंस रो तो। मन्ने तेरे ते पहला कही थी, अके काला नाग कदे ना हुपणा, चाहे कितना दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बर गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। और भाई, ये लुगाई अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। सच्ची के भाई। हाँ। भाई रे। हाँ। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए बीर लाडले। कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। राजपाट की ताळी ले ले। ना भाई ना। आज के बाद उज्जैन नगरी का राजा वीर विक्रमाजीत। ओ भाई ना, राज तू ही करेगा, बड़ा तू है भाई। तू कर भाई। ओ भाई ना, तू कर। ओ भाई, कर ले 2-4 साल और। सज्जनों, हंसते हंसते किस्सा सुन रहे हो, हमें भी आनंद आ रहा है, आपको भी आ रहा है, लेकिन जो ज्ञान की बात है वो भी सुननी चाहिए, याद रखने वाली बात। कौन सा साल चल रहा है यो? अंग्रेजों का है ये। हिंदुओं का कौन सा साल है, बड़े बूढ़े बताओगे? 2070 चाल गए देखे। 80, 80। कितने आगे हम देखो। अंग्रेज तो 23 में पड़े हैं, आपां तो 2080 में पहुंच गए। सालों की गणना उसी दिन से शुरू हुई जिस दिन वीर विक्रमाजीत को उज्जैन नगरी का राजा बनाया गया। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाशन जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाशन जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। राजपाट सौंप के राजा भरतरी का दिल टूट जाता कि लोग तेरे पर अब हंसेंगे, कोई कुछ बात बनाओगा, कोई कुछ। कोने में गए, तलवार निकाल के खुद की गर्दन काटने लगे। पीछे से आके गुरु गोरखनाथ ने हाथ पकड़े, बोले, गुरु गोरखनाथ महाराज की जय हो। भरतरी महाराज, क्या करते हो? कि जी मेरी रानी ने धोखा दे दिया, भाई को मरवा दिया था, भाई आ गया, लेकिन दुनिया बात बनावेगी, इसलिए मर जाना चाहता हूँ। गोरखनाथ कहते कि पागल मत बनो भरतरी, अपने आप को पहचानो। शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो तुम। पृथ्वी पर विचरण करने आए, लेकिन काम, क्रोध, मद, लोभ, मोह में फंस गए। मैं आया था आपसे मिलने के लिए, 4 दिन तक आपकी प्रतीक्षा करी, लेकिन आप राज दरबार में नहीं आए। रानी पिंगला के मोह में उसके पास पड़े रहे। हे राजा भरतरी, आपकी रानी गंदी है, गलत है? नहीं, आपकी रानी पिंगला गंगा जल के समान पवित्र है। जिस गलत रानी को आपने देखा, वो तो उसकी परछाई है। ये कोतवाल कोई नहीं, मेरी परछाई था। और ये सारा भरम, ये सारा खेल गोरखनाथ का रचाया हुआ था। सज्जनो, असली पिंगला को लाके खड़ा कर दिया और काव्य संकलन में पिंगल नाम की पुस्तक पिंगला ने लिखी थी लोगों, जिसके बिना हर शायरी, हर कविताएं अधूरी है। उसी टेम जोग दे दिया भरतरी को, उज्जैन से लेके आपके अलवर के सरिस का जंगल में आके बाबा भरतरी ने तप करा। आज भी आप गए होंगे, कौन कौन गया है? क्या बात है, बोलिए भरतरी महाराज की जय। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया। गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया।